तो संगवारी हो, ये हरे आप मन के उदाहरण क्रमांक 2। ये का बोलत हे, यदि एक वर्ग, ठीक है, का चीज के बात होथे मेरा, वर्ग के, यदि एक वर्ग का परिमाप, तो हमन ला का बतावत हे हा, वर्ग के परिमाप कतका हवय, 200 मीटर हवय, ठीक है, तो इसका क्षेत्रफल ज्ञात कीजिए। मतलब हमन ला वर्ग के परिमाप दिए गे हवय अउ वर्ग के क्षेत्रफल ला ज्ञात करना है। तो कैसे हमन हा ज्ञात करबो, जब हमन ला कोई वर्ग के परिमाप प्रश्न म दे रही अउ ओकर क्षेत्रफल ला ज्ञात करे बर बोलही, तो ये उदाहरण के माध्यम से हमन ओला सीखबो, ठीक है। तो एकर बर मैं ह लिखूं हल, ठीक है। हल के बाद का लिखना है, दिया गया है, दिया गया है। तो का चीज दे हमन ला, हमन ला दे हे वर्ग का परिमाप 200 मीटर है, ठीक है। तो ये मेरा आप मन लिखा, दिया गया है वर्ग का परिमाप, ठीक है, बराबर कतका दे हे, 200 मीटर, ठीक। ये हमन ला प्रश्न म दे हवय, ठीक है। अब आप मन ह जानत हव कि वर्ग का परिमाप के सूत्र का होथे। वर्ग के परिमाप के सूत्र होथे 4 गुणा भुजा की लंबाई, ठीक है। तो ये वर्ग के परिमाप के जगह म मैं का लिखत हव, 4 गुणा भुजा की लंबाई, ठीक है। ये का होथे, ये वर्ग के परिमाप के सूत्र होथे। तो वर्ग के परिमाप के जगह म हमन ह ये लिख सकत हन। अउ यदि आप मन ला जानना है कि वर्ग के परिमाप के सूत्र 4 गुणा भुजा की लंबाई ही काबर होथे, है ना, तो ओकर ऊपर मैं वीडियो बनाए हव, वो वीडियो के लिंक ला मैं आप मन ला ऊपर आई बॉटम म देवत हव। संगवारी हो, यदि आप मन ह देख लुहू तो आप मन ला पता चल जही कि वर्ग के परिमाप 4 गुणा भुजा की लंबाई ही काबर होथे। अउ आप मन ह वर्ग के परिमाप के सूत्र बनाए बर भी सीख जहू, अउ वो सूत्र के उपयोग करे ला भी सीख जहू वो वीडियो के माध्यम से, है ना। तो ये वर्ग के परिमाप के जगह म मैं का लिखे हूँ, 4 गुणा भुजा की लंबाई, ठीक है। अब एती बर हमर मेर का हवय, 200 मीटर, ठीक है। तो एला लिख देन, है ना। अब आप मन देखव, ये मेर 4 के का होवत हे, गुणा होवत हे, ठीक है। यदि एला पक्षांतर करके ओ पार लेके जाओ, बराबर चिन्ह के ओ पार, त गुणा के पक्षांतर का हो जही, भाग, ठीक है। तो ये मेर एती बर का बची, भुजा की लंबाई, ठीक है, ये बाँची। अउ ये का है, 200, है ना, मीटर, है ना। अउ ये 4 के मेर गुणा होवत हे, येला जब पक्षांतर करके लाबो तो ये हा ऐसे लिखा जी, ठीक है, 200 मेर ओकर भाग हो जही, है ना। तो भुजा की लंबाई बराबर हमन ला अतका मिल गे, ठीक है। आगे अउ एला हल करथन, तो ए मेर का लिखाही, भुजा की लंबाई, ठीक, भुजा की लंबाई। अब हमन ला ए मेर का करना है, 200 मा 4 के भाग देना है, ठीक है। तो मैं आप मन ला भाग दे के देखात हूँ 200 मा 4 के, ठीक है। तो 4 के पहाड़ा इसे पढ़ो, 20 ले ज़्यादा मत होवय, तो 4 पंचे होही 20, ये इसे कट गे, 0 ला उतारहा। 4 के पहाड़ा इसे पढ़ो, 0 ले ज़्यादा मत होवय, तो 4 शून्यम कतका हो जही, 0, ठीक है। तो हमन ला का मिलिस, जब एला हल करबो तो 50, ठीक है। तो ए मेर का लिख देबो हमन हा, 50 मीटर, ठीक है। तो हमन ला अभी तक का मिले हे, भुजा की लंबाई मिल गे हवय, है ना। एक बार शुरू से आप मन ला समझाए के प्रयास करत हूँ मैं हा, है ना। उदाहरण बोले हे कि यदि एक वर्ग हवय, है ना, जेकर परिमाप ह 200 मीटर हे, त ओकर क्षेत्रफल ला ज्ञात करव, ऐसे हमन ला बोले हे प्रश्न हा। तो मैं लिखे हूँ दिया गया है, प्रश्न म दे रहिस हे वर्ग का परिमाप 200 मीटर है, तो लिख देन वर्ग का परिमाप 200 मीटर, है ना। अउ वर्ग के परिमाप के सूत्र ला लिख देन एकर जगह म, 4 गुणा भुजा की लंबाई, 200 मीटर के 200 मीटर लिख देन। अब ये 4 के एती बर गुणा होवत रहिस हे, जब एला पक्षांतर करेन तो ए मेर आके का होगे? भाग। आप मन चाहो तो एमे लिख सकत हव पक्षांतर करने पर, ठीक है। तो अब ए मेर का करना रहिस हे? 200 म हमन ला 4 के भाग देना रहिस हे, है ना। और जब हमन 200 म 4 के भाग देन तो हमन ला कतका मिलिस? 50। और ये का है? मीटर, तो एकर सेती लिख देन हमन मीटर। तो अभी तक हमन ला का मिल गे? भुजा की लंबाई मिल गे 50 मीटर। ठीक है संगवारी हो, तो अतका ला आप मन लिख लव, ओकर बाद कुछ आगे हमन हा हल करबो, है ना। तो अभी हमन का करेन, वर्ग के परिमाप दे गे रहिस हे, ओला हल करके हमन का करेन, भुजा की लंबाई निकाल देन 50 मीटर। ठीक है, अब हमन ला का निकालना है? अब वर्ग का क्षेत्रफल, ठीक है, वर्ग का क्षेत्रफल। तो वर्ग के क्षेत्रफल के सूत्र आप मन जानत होहा, ठीक है, ओकर सूत्र होथे भुजा गुणित भुजा, ठीक है, ये होथे वर्ग के क्षेत्रफल के सूत्र। और यदि आप मन ला जानना है कि ये सूत्र कैसे बनथे और ये वर्ग के क्षेत्रफल भुजा गुणा भुजा काबर होथे, तो ओकर ऊपर वीडियो बनाए हूँ, वो वीडियो के लिंक ला ऊपर आई बॉटम में देत हूँ। संगवारी हो, यदि आप मन देख लूहू तो वर्ग के क्षेत्रफल के सूत्र आप मन जान डरहू, अउ ओह काबर बनथे, कैसे बनथे, एकर बारे में आप मन ला संपूर्ण जानकारी वो वीडियो में मिल जाही। ठीक है, तो ये होथे हमर वर्ग का क्षेत्रफल के सूत्र। ठीक है, अब ए मेर हमन ला का लिखना है? हमन ला वर्ग के क्षेत्रफल ज्ञात करना है, एकर सेती एमे लिखेन वर्ग का क्षेत्रफल। अब भुजा दे हे, तो भुजा के लंबाई कतका हवय हमर मेर? 50 मीटर, तो एला हमन लिख देथन 50 मीटर। ठीक है, गुणा के चिन्ह हे, लगा देथन। एहू मेर भुजा लिखा है, तो एहू मेर लिख देथन 50 मीटर। ठीक, अब 50 अउ 50 के आपस में का होही? गुणा होही, काबर दोनों के बीच में गुणा के चिन्ह है। ठीक है, तो यदि आप मन हा 50 अउ 50 के गुणा करहू तो आप मन ला 2500 मिलही। ठीक है, मैं गुणा करके आप मन ला देखात हूँ मैं हा, 50 गुणित 50। ठीक है, शून्य के पहाड़ा दो बार, ओकर बाद ए मेर एक घर छोड़ो, 5 शून्य 0, 5 पंचे 25। ठीक है, तो 0 का 0, 0 का 0, 5 के 5, 2 के 2, कतका मिलिस हमन ला? 2500। तो ए मेर मैं का लिख दहा, 50 अउ 50 के गुणा होई तो 2500। ठीक है, अब मीटर अउ मीटर के गुणा होही। ठीक है, तो मीटर अउ मीटर के गुणा होही तो का लिखाही? मीटर स्क्वायर। ठीक है, या फिर मीटर वर्ग। तो एला हमन कैसे पढ़थन? 25 वर्ग मीटर। ठीक है, काबर ये क्षेत्रफल निकालत हन तो क्षेत्रफल के मात्रक होथे वर्ग इकाई। ठीक है, तो एला हमन दूसरा तरीका से कैसे लिख सकत हन? अउ एला ऐसे लिख सकत हन, 2500 वर्ग मीटर। ठीक है, एला आप मन हा दोनों तरीका से लिख सकत हो, लेकिन पढ़ा वैसे ही 25 वर्ग मीटर, 2500 वर्ग मीटर, 2500 वर्ग मीटर। ठीक, तो एक बार शुरू से आप मन ला समझाए के प्रयास करथव मैं हा। तो ये जो आइस, ये ह का हरे? ये ह हरे हमर वर्ग के क्षेत्रफल हरे। ठीक है, अउ ये वर्ग मीटर काबर आए हे? काबर क्षेत्रफल के मात्रक वर्ग इकाई होथे। इकाई के जगह म हमन ला एमेर मीटर दे हे प्रश्न म, एकर सेती एमेर क्षेत्रफल ह मीटर म आए हे। ठीक, अब शुरू से एक बार समझव, है ना, का करे हन हमन हा? पहली हमन वर्ग के परिमाप हमन ला दे रहिस हे 200 मीटर, ओला हल करके हमन भुजा की लंबाई निकालेन। अब भुजा की लंबाई काबर निकालेन? काबर हमन ला वर्ग के क्षेत्रफल निकालथन तो भुजा के लंबाई के का होथे? जरूरत होथे। ठीक है, एकर सेती एला निकालेन। अब एला निकाले के बाद हमन वर्ग का क्षेत्रफल निकालेन, तो ओकर सूत्र लिखेन भुजा गुणा भुजा। अब भुजा रहिस हमर मेर 50 मीटर के, ओला रख देन, 50 अउ 50 के दोनों के गुणा होई तो हमन ला मिली 2500। मीटर मीटर के गुणा होई तो मीटर स्क्वायर, है ना। एला दूसरा तरीका से कैसे लिखथन? 2500 वर्ग मीटर। तो संगवारी हो, ये तरीका से मैं आप मन ला बताया कि कोई वर्ग के यदि हमन ला परिमाप दे हवय, तो हमन ओकर क्षेत्रफल ला कइसे ज्ञात कर सकत हन। ठीक है, तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो उदाहरण क्रमांक 2 हवय, वोला हमन हल कर पाएन। संगवारी हो, यदि आप मन ला समझे म जरा भी परेशानी होवत होही, तो कोशिश करव वीडियो ला रोक के देखे के, या फिर जरूरत आप मन ला पड़त हे तो वीडियो ला दोबारा देखे के भी प्रयास करव। काबर संगवारी हो, ये जो हवय गणित, जो क्षेत्रफल हवय, परिमाप हवय, ये मन सब दैनिक जीवन म आप मन बर बहुत उपयोगी हवय। तो संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करत हूँ, अगर आप मन के समझ में आवत होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और ना ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करव आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के वो गरीब लइका ला निशुल्क रूप से शिक्षा ह प्राप्त हो पाए। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।